कि यही है संजय पांडे एक गाना गा चुके हैं सामने धुआं धुआं। तो सबसे पहले मैं चाहूंगा कि इस गाने को आप 2-4 लाइन गुनगुना दीजिए दर्शकों के बीच। गाना बा भैया जो भी दर्शक देखे प्रणाम बटे। खुशी न्यूज के देखे वाला गाना बा। हाँ, नया तकिया तो सक बिछावना नहे नहे भइल बाटे गावना कि माना बात हमार चलो चांद के पार अपना मरद से ले लो दुआ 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 शाम है धुआ धुआ मारे दौरानी छुआ छुआ। कौन बढ़न बात हो भैया, ये रीमेक में पूरा हिंदी ट्यून होता। बताएं, खाली शाम है धुआं धुआं मार दौरानी छुआ छुआ तीसरी के ट्यून हम मानता नहीं। तीसरी के हमनी को देले बनी के ट्यून के रिलीज जो कर भैया वो रोक के खुद ना कर देला अगला आदमी के ढाई के काट के मार के ओकर बाद अपन नाम ओकर चढ़ के हो जे हम बलवान ऊ भाई हमनी के कैले माने खेसारी लाल यादव शाम में धुआं धुआं मार दौरानी छुआ छुआ के ऐसा ना करे के चाहिए। बहुत कितनो कॉपी करी है कितनो गोला वाले लेकिन उहे बची है संजय पांडे नेहाराज उहे जोड़ी मंटू बेदर्दी के लिखल है भैया। यहाँ के लिखल गाना यहाँ के लिखल बहुत सारा गाना बाजल बटे मार्केट में। अब वो गाना का चर्चा करिए तो बहुत टाइम लग जाए, समय भी कम बा। तो जितना भी दर्शक देखा तनी आप लोग सही के सपोर्ट करी भैया, सही के साथ दी। हमनी के ना जात मजहम कुछ से हमनी के थी नहीं के, हमनी बस टारगेट बा हमनी के सब के समाज से बा, सब के समाज से बन जा हमनी के, ठीक बा ना। कोनो कंट्रोवर्सी कोनो चीज ना भैया। आप जातिवाद वाला कोनो बातचीत नहीं सब जना अपन भाई बनी। सही सही होला गलत गलत होला का। हमारा गाना जन बा खाली पन्नी जेलू सुनता लो हैं यहाँ के बानी चमार यहाँ के चमार सुनता लो यादव भैया भी सब कोई सुनता, सब कोई सपोर्ट समर्थन करता है गाना के। हर एक यादव सपोर्ट हिंदू मुस्लिम सिख सब के गाना सुनता। लेकिन जितना भी कुछ इंटरव्यू अभी चल रहा गलत फहमी पलते लो भैया। जे खेसारी के अंधभक्त बा कुछ आदमी जौन किया के उल्टा सीधा गाली गलौज आ ऊपर से धमकी मिलता हमनी के। तो भैया जे धमकी दल बा उन्हों का हम बताते हैं भैया का ये सब अच्छा बात नहीं है। काहे से कि नंबर दिया गइल बा थाना में। ऐसा बात मान जे भैया हमनी के रात बिरात कहीं कहीं निकले बा का कहां स्टेज शो बा कहां का बा सब कुल करे बा। तो भाई 2-3 आदमी के माने नाम तो ना धरम लेकिन 2-3 आदमी के नंबर थाना में दिया गइल बा। बहुत जल्दी FIR भी पहुंचे वाला बहुत जल्दी तार लोग लगे टेंशन मत लो। काहे से जितना गाड़ी देले वालो सब मोबाइल में रिकॉर्डिंग बा हमनी के।